दर्शक बंधु नमस्कार। जदि आपण गाँव में रोचन कि सहर में रोचन जेनसी जगह मान के आपण गोटे जिनिसटे निगाह करबे पूरा प्राय कॉमन बागिर सबु आड़े इटा लगी बसलान। आपण पिच रोड रे जाउथिबे सबु जगह मान के देखबे केनसी पछे बड़ दुकान नहीं थिबा कुकुरा दुकानटे निहाती थिबा। छुटिया हिसाब रे कुकुरा दुकानटे कटा होउथिबा बिक्री होउथिबा रंधा भी बिक्री होउथिबा मांस भी बिक्री होउथिबा। गाँ गहल मान के जाही आपण गाँ मुड़ से निहाती बॉयलर दुकानटे थिबा बोले जेन हिसाब रे देखुन इतार तामाने दरकारी हेई बसलान आर इतार तामाने डिमांड हेकरी लोग तामाने खूबटे सब ब्रॉयलर मांस व्यवहार करूछन। बोले इनु आमे जानी रखबार कथा जे कुकुरार केतने केते डिमांड। देखुन कुकुरा डिमांड भितरे जदि आमे देखमा सस्ता सुंदर आर मजबूत होउजे ब्रॉयलर कुकुरा। एटा के बहुत लोग तामाने व्यवहार करूछन किंतु एबड लोग सबे चाहसन भल पैसा और बढ़िया जिनिस सामने से जिनिस के जदि आमे देखमा बोले देसी कुकुड़ार भी डिमांड केतने केते। बोले देसी कुकुड़ार डिमांड के जदि आमे देखमा बोले इटा कि आमे घरे कम पैसा खर्चा करी आमे आरंभ करि पारमा गोटे छुटिया फार्मटे आर कितने केते पैसा इतिरा अच्छे आमे बढ़िया हिसाब रे कमे पारमा। अनेकटे लोग इटा सब करते आसुचन। बोले आज वीडियो रे दर्शक बंधु आमे आपन को देखाबार लगी जाऊ केन केन जिनिस के ध्यान दे करी आमे छोट हिसाब रे घरे आमे कुकुड़ा पालन करि पारमा कम खर्चा रे देसी कुकुड़ा और बहुत बढ़िया पैसा सब रोजगार करि पारमा। आज वीडियो रे डिटेल स्टेप बाय स्टेप देखते जिमा। पहला रु देखुतिले ई चैनल के टिके सब्सक्राइब कर देबे। देखुन रूरल एग्रीकल्चर अर्निंग रिलेटेड वीडियो केंदागिरी आमर आय अधिक हेबा से ऊपर खूबटे वीडियो माने सब आमे अपलोड करूछु। निहाती ई जगार दुई कथा जानी पारबे। बेले दर्शक बंधु आज वीडियो रे आमे केंदागिरी अधिक पैसा कमे पारमा कम खर्चा रे से ऊपर आज वीडियोटा आमे देखाबा लगी जाउछु। आसुन वीडियोटा के स्टार्ट कर। दर्शक बंधु कम खर्चारे आमे घरे केंतागिरी देसी कुकुड़ा चाष करि पारमा आर इथि लगी देखुन बेसी पैसा रेंता आवश्यक नहीं न। पहला कथा आमे जानमा जे किए इटा करि पारबे। देखुन माँ बहन माने घरे इटा करि पारबे जे केही भी करि पारबे। इनु धरुन बाहर के जेन माने दादन खटी जाउछन आर से माने काम नहीं पाइबार बोलुछन से माने भी इटा करि पारबे आर घरे आराम से 10-15 हजार टंका मासिक पाई पारबे। बहुत कम खर्चा दूसरा भी काम करी बोले इटा समस्त लगी इटा करि पारबे आर जड़े व्यावसायिक भित्ति भी इटा के करि पारबा। इथि लगी पूंजी केते दरकार पूंजी हेंता किछि माने नहीं न। आपण 10-15 हजार टंका खर्चा कले बोले केतने केते पूंजी हे गला। जदि आपण चाहुछन पहला रु गुटे जुड़े के ट्रायल करी भी कर्मी बोले भी बढ़िया हेबा। आर धरुन कार पिला छुआ अच्छे पिला छुआ के पढ़ावार लगी पैसा पतर दरकार बोले सी छुआ मान ना कुकुरा पटे 2 पट रखी देछन बोले आ टिके जतन जातन करूछन बोले भी केतने केते बहुत बढ़िया इतिरे आय सबू रही छे। देखुन कम खर्चा रे आमे कुकुरा चाषर एक नंबर जिनिस के आमे जानबा के पड़बा। एटा तो आमे जानला के करि पारबे। एक नंबर आमे पहला माई घिनबार अछि। आमे केंता माईटी घिनबा देखुन केजी रु 1.5 केजी लेखान हेतिबार कथा जेन माई माने आमे सबू आरंभ करमा आर सबू माई भितरे देखुन 10 पट माई भितरे गोटे बड़ स्ट्रंग गंजाटे गंजार दाम जेंता कले भी टिके तामाने अधिक देकर गोटे बढ़िया गंजाटे आपण घिनबे। इटा आमे गोटे अनुमानिक जदि हिसाब करमा बोले गोटे 10 कि 20 पटर गोटे हिसाबटे आमे करमा बोले बढ़िया हेबा। आपण 10 पट खुणे पहला नेगिरी आपण ट्रायल करि पारबे आर निजे भी इतिरता माने आमे आय उपे करि पारमा। देखुन एक नंबर गला पहला हला भल ता माने माई सबु जातिया माई बाचबाटा टिके बड़ जातिया हले केतने केते बढ़िया हेसी। इतिर भी केतने केते प्रकार भेद अच्छे से ऊपर दूसरा वीडियो रे आमे अनेक कथा कहमु। 2 नंबर के आसी जिमा 2 नंबर रे कुकुड़ा रो लागी रहबार घर तल ओल ने पाउतबार कथा बाड़ी हेले केतने केते बढ़िया बाउंस आर जदि बाउंस कनखा मान के लगे गिरी आपण भाड़ी बनौछन बोले केतने केते बढ़िया टिके टिके झरका दुई आड़े रहबार कथा ऊंचा 7 रु 8 फुट रहबार कथा नड़ा के भी आमे छाई पारमा। एजबेस्टर जदि भी आपण पाउछन भंगाटा इटा के भी आपण छाई पारबे केंदा ही पानी नहीं गलुतबार कथा बड़ इटार बाड़ा देबार नहीं न। पहला रु आरंभ करूछन बोले बाउंस पीड़ी देबे सबु आड़े पूरा इटा हे गला। 2 नंबर आपणकर गला घर। 3 नंबर रे देखमु आमे खाद्य आमे घरर जेनटा खाला बिलके जेन बलका खाद्य माने बाहरु जे से खाद्य सब आमे कुकुड़ा के देबाटा सबनु बढ़िया हेबा। इति लागि हला हमर जेंदा कि बासन कुसन जुनाटा माने जेनटा होजे सेतिरे आमे खाद्य दे पारमा। ड्रम रे कि हमर काटी गिरी सेटा के ड्रम रो फाले के काटी करी भी आमे इतिरे पानी दे पारमा। इति भी हमर ता माने कम खर्चा हेबा। तार परे आसला हमर देखुन
माने गुटे एंता माने जगहटे आम सुरक्षित जगहटे रखमा जेनटा कि तार बाउंड्री घर भितर सबुआड़े इन माने नेट के व्यवहार करा जायसी हल्का हिसाब रे पूरा सबुआड़े गुटे पुर इटा आपन पूरे 2 पुर भी दे पारबे जेंतिल रे कि ता माने नेट देइथिबे बोले सांप नेउल एंदा केनसी माने बाहरिया जीव आसिकरी कुकुड़ा मन के नहीं पारन या हला 4 नंबर जिनिस 4 नंबर जिनिस इटा हमें जानला इटा देखुन हमर घिनबार हला घर हला तापर खाद्य गला तापर आमर जिनटा कि जाली चारिआड़े देमा और 5 नंबर होचे आगे वैक्सीन वैक्सीनटा निहाती इम्पोर्टेंट इटा ठीक समय के जदि आपण वैक्सीन नहीं दउछन बोले सब काना हो जा पूरा बेकार हो जा भल हिसाब रे आमे लाभ नहीं पाई पारू सेति लगी समय जेनी कि वैक्सीनटा होचे सबुनु केतने केते इम्पोर्टेंट ई हिसाब रे धरुन आपण 10टा जदि कुकुड़ार आमे जदि हिसाब करमा बोले गुटे गुटे माई किछि ने हेले फास्ट जिते बेले देवे 14 रु 18टा अंडा देवे सेकेंड टी अधिक देसन 18 रु 20-22टा लेखान अंडा तामने आके आके दे देसन इटा भी माने 2 रु 3 मास भितरे टोटल देखमा बेले 5 मास भितरे आमर तामने कुकुड़ा सब बाहरी पड़बे। दर्शक बंधु कुकुड़ार जदि आमे टोटल हिसाब के देखमा बेले देखुन इटा होचे माने 3-4 मास भितरे आरंभ करिक आमर 5 मास भितरे खत्म हो जावा गुटे टार आर इथिरे देखुन टोटल जदि आमे देखमा बेले घर के जदि आमे माने 10टा कुकुड़ार गुटे घर के देखुछु बेले आमर इने हाराहारी माने 100 वर्ग फुट तक दरकार पड़सी टका 4-5 हजार भितरे इटा हो जावा 10टा कुकुड़ा के घिनुचन बेले धरुन 500 लेखान बेले 5000 खंडे हवा गंजा गुटे भलटा घिनबे इटा भी टिके 500 टका खंडे देवा के पड़वा आर जाली आमे टका 1000 जाली आनले केतने केते हो जावा खाद्य पेय जदि आमे पट कुकुड़ा के हिसाब करमा और सबू के जदि आमे देखमा बेले टका 3000 रु 4000 भितरे खर्चा हेबा और वैक्सीन सबू वैक्सीन भी बेसी एंता हमर दाम काम नहीं पड़े टका 400 भितरे वैक्सीन रो भी दाम होउचे सबू के जदि आमे देखमा बेले टका 15000 भितरे टोटल सबू खर्चा भितरे ही खर्चा सबू हेबा इटा के जदि आमे देखमा रिटर्न आमे केते पाएमा बोली कि धरु आपण 10 पट कुकुड़ा के बढ़िया हिसाब रे जतन कले 5 मास भितरे आपण देखुन धरुन गुटे माईर जदि आमे 15टा जदि अंडा जदि आमे रक्षा करि पारला चिया जदि बचै पारला फेर सेटा के आके बढ़ाला बोले 10टा माई रे आमे निहाती हिसाब रे 150टा छुआ आमे पाई पारमा आर गुटे के जदि आपण 400 टका रे भी जदि बिकले बोले 15-4 बोले 60,000 टका आपणकर काही नहीं जाए देखुन केते कम समय भितरे आर केते कम ता माने खर्चा रे कुकुड़ा चाष रे देसी कुकुड़ा रे केते नहीं सब लाभ जेते रही छे इटा के धरुन आपण आमे इटा 10 माने पट रो हिसाब करूजो इटा के जदि आपण 2 गुण कर देले बोले 20 पटटा माइरो जदि आपण देले बोले याडे आपणकर 5 मास रे भितरे आय बढ़ी जीवा इटा केते 60 रो डबल हो जीवा बोले 1,20,000 टका आराम से पाई पारबे निहाती हिसाब रे जने व्यावसायिक भित्ति थी माने कुकुड़ा के बढ़िया हिसाब रे चाष करी टका 15-20,000 काही नहीं जाए आराम से जड़े घरे बसिक कमानी करि पारबा माँ बहन माने भी इटा ता माने करि पारबे इथिर लागी आर बढ़िया माध्यम माने अजे प्रधानमंत्री कृषि उद्योग योजना संगे जुड़ी जीवे बोले आटिके केतने केते लाभ भी पाइबे बेनिफिट भी सब रही अनेक ता माने सरकारी साहाय्य भी से ऊपर भी रही निहाती 2 कथा जानी पाइथिबे बोली करी हमर आशा फेर आके किछि नुआ तथ्य धरि करी कुरेफुल टीवी रे हाजिर मो दर्शक बंधु आजिर वीडियो के इठाने रखुछु नमस्कार।